राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवा, मैं आगे हंव एक ठन नवा किस्सा ल धर के। किस्सा के नाम हे अपन चीज के पीरा। परसराम जस नाम तस काम, जेन मेर नहीं तेन मेर लाठी अटियाथे अउ बात बात म अंगरा उगलथे। सोज गोठियाय ल तो जाने नहीं, जुच्छा अटेलही मारथे। परसराम जेन लहो लेथे तेन तो लेथे, ओकर ले जादा लहो लेथे ओकर गाय गोदौरी। परसराम करा कोरी भर गाय हे, फेर गोदौरी के अलगे मिजाज हे। ढिल्ला चर चर के खूब मोटाय हे। लाली रंग, बड़े बड़े सींग, हुमे ले बर आघू। छिलछिल ले दिखथे ओखर शरीर। काठा भर के काचर, कसेली भर दूध देथे। एकरे भरोसा परसराम के गोसइन दसरी ह मारंग भर गहना ओरमाय हे। बड़ खुश हे परसराम अउ दसरी। खुश नइ हे त ओकर बेटा रमेसर रोज रोज के बद्दी ले हलेकान रहिथे। ददा दाई संग बातिक बाता घलो हो जाथे, फेर नइ सुधरने वाला हे परसराम। आज फेर बड़े बिहनिया ले रुपऊ ह बद्दी दे बर आय हे। ओकर काछर बारी के भांटा मिर्चा के फेर सत्यानाश कर दे गोदौरी ह। फूले फले के दिन म चढ़ दे हे। रुपऊ छ नहीं, तीर तखार के जम्मो खेत खार वाले गोदौरी के मारे हलाकान हे। गोदौरी को जनी कइसे मनखे कस अपन मुड़ के भार राचा ल उसाल देथे अउ घुसर जथे बारी बखरी म। कोनो गम नइ पाय अउ थोरको ककरो आरो पाथे तहाँ ल पूछी उठा के पल्ला भागथे। कोनो ओकर पार नइ पाय। पल्ला भाग के कोठा म खुसर जथे। बद्दी देवइया ल परसराम उल्टा गारी देवत रहिथे। तोर बारी म गाय ह चरत रिहिस त पकड़ के लाने हस का? बड़ आय हस बद्दी देवइया। मंघारे ल दुहूं लौठी म, भाग जा। रुपऊ मने मन में संकल्प लेथे, एक न एक दिन पकड़ के देखाहूं तोर गाय ल। बारी जाते 60 रुपऊ भिड़ गे गाय पकड़े के जतन म। धरिस कुदारी, लानिस झउहा रापा, जेन मेर ले गाय बारी म बुलके बर पइधे रहय, तेने मेर गड़रहा खने बर भिड़ गे। बासी पेज खाय बर छोड़ दिस। ओला तो परसराम के बात लगे रहय, बने गड़हरा खन के ओला डारा पाना में तोप दिस, तभे घर गिस। एती संझा बेरा गोदौरी बरदी ले लहुटिस, त परसराम गोदौरी ल दुहिस, बांधिस अउ सोवा परती में गाय के गेरवा ल छटका दिस। चलिस गोदौरी अपन ठीहा म। लगथे गोदौरी असन गाय के चाल चलन ल देख के सियनहा मन हारा पारे होही, पइधे गाय कछारे जाय। रुंधना ले बुलकत गोदौरी गड़रहा म झपा गे। भकरस ले बाजिस, गोदौरी बांय कहिके नरियाइस। रुपऊ कुंदरा के बाहिर कउड़ा मेर बइठे आगी तापत रहय। रुपऊ जान डरिस, अब कहाँ जाही? एक मन डर्राय, कहूँ गाय के गोड़ टूट जही त उल्टा मोर करलई हो जही, मर जही त गऊ हत्या लगही। आधा बल आधा डर करत आगे रुपऊ देखे त गोदौरी गड़रहा म अउरी भौरी बियाकुल घूमत रहय। मुँह झुलझुल बिहनिया परसराम खोर के कपाट ल खोलथे त गोदौरी नइ रहय। परसराम कहिथे, आज गोदौरी कइसे नइ अइस ओ रमेसर के दाई? दसरी ह कहिथे, कोन जनी हो, मोर मन तो भुसभुसा जथे, कहूँ रुपऊ ह बांध छांद तो नइ दिस होही? परसराम कहिथे, काला, गोदौरी ल? ओकर 10 पुरखा आ जही तभो गोदौरी ल नइ बांध सकय। एती बारी के गड़हरा म अभरे गोदौरी बछरू के मया में बांय बांय नरियावय। बाहिर भट्ठा अवइया जवइया नउहइया कतकोन मनखे रुपऊ के बारी में सकला गे। समेलाल ह कहिथे, वाह रुपऊ, आज अच्छा फांदा खेलेस। आज गरब उतरही परसराम के। कहाँ जाही? गाय ल खोजत खोजत सवांगे आही। ठउका ओतके बेर तेंदू सार के लाठी धरे परसराम आगे। देखथे गाय गड़रहा म गिरे परे हे। परसराम ल देख के गोदौरी बांय बांय नरियाय लागिस। रुपऊ कहिथे, कइसे परसराम, कतका दिन ले ककरो लइका के मुंह म पैरा ल गोजबे? मोर गाय ल कब पकड़बे केहे हस न? मोर गाय ल कब पकड़े हस कहिके अटियावस? अब बता। परसराम के मन म आगी धधकय, फेर का करे, चुपेचाप रहय। छक्का पंजा बंद, मुड़ी ल नवाय रहय। समेलाल कहिथे, गांव भर के खेत खार, बारी बेला बहुत बिंदरा बिनास करे हस तैं ह अउ तोर गाय ह। अब काय कहिथस बोल, अभो गरजबे? गाँव म रहना हे त बने रह, खेती खार के चरई अउ ऊपर लेटियई नइ बनय। कोनो बतइन त दसरी अउ रमेसर घलो बारी में आगे। रमेसर मने मन भारी खुश होत रहय, चलो, आज चोर पकड़इस। ददा चाय त अनियाय के पार थोरे दबाबे। अनियाय त अनियाय होथे। एक झन सियान कहिथे, इही मेर नियाय होना चाहिए। परसराम गजब अटेलही बघारथे, मसमोटी मारथे। आज अइस ऊँटवा पहाड़ तरी, येला डाँड़े ल परही, एकर भरभस टूटना चाही। ततके म दसरी जेन पहिली फुनुन फुनुन करे, गारी बखाना दे, तेन हाथ जोर के कहिथे, ददा हो, गलती होगे। बछरू भूख के मारे नरियात हे, गाय ल निकाल देव। जेन नियाय करहू, पाछू करत रहू। समयलाल कहिथे, नहीं, नियाय तो अभी होही भौजी, तुँहर धरे के न बाँधे के। परसराम ऊपर छावा कहिथे, हव ददा, जेन डाँड़ बाँधहू, मैं कसूरवार हँव, देहूँ। चार झन सुनता होके परसराम ल 200 रुपया डाँड़िन अउ बरजिन, आज ले काकरो खेत खार ल चराबे झन, गाय ल ढीलबे झन, समझे? दसरी तुरते 200 रुपया लान के पटइस, गोदावरी ल निकालिन अउ घर आगे। एक दू अठोरिया कहीं नइ जानिस। परसराम गाय ल बाँध के राखे। रमेसर सोचिस, चलो, अच्छा हे, ददा के बेवहार बदलिस। पर के खेत खार चराए ले पेट नी भरय, उल्टा सराप लगथे। एती ढिल्ला चरे चरे टकरहा गोदौरी अब दुबराए लागिस। घर के चारा ओला ओल्हाय नहीं, गाय के पकती पकती झके लागिस। दूध घलो सुखाए लगिस। दसरी घलो दुबराए लागिस। चोर ह छोरी ल छोड़ दिही, त ओला कल नइ परय, तइसने परसराम के हाल। सोवा पड़ती गोदावरी करा जाय अउ ओकर गेरवा ल छटकाय के उदिम करय। ओ एक छिन सोचय, नहीं, अब जस लेना ठीक नहीं हे। गेरवा छोरे बर ओकर हाथ ह ठोठकथे। दूसर छिन सोचे, चरन दे ना, रोज रोज थोरे पकड़ाही। ठोठकत ठोठकत एक दिन ओकर हाथ ले गेरवा छूट गे। गोदावरी फेर ढिल्ला, फेर बद्दी। रमेसर ल बड़ दुख होय। एक दिन रमेसर के अपन दाई ददा संग बनेच झगरा होगे। परसराम कहि दिस, हरिचंद बने में पेट नी भरे बेटा। रमेसर कहिथे, नहीं ददा, सब ल अपन चीज के पीरा हे। कोनो तोर बारी बेला खेत खार ल चराही त तोला नइ बियापही? तोला नइ पिराही का? वाह रे मोर धर्मात्मा बेटा, कहिके परसराम हाँस दिस। परसराम के हाँसी रमेसर के हिरदय में बम्बूर कांटा कस गड़ गे। अठुरिया पाछू गांव में मड़ई होइस। रथिया दइहान में नाचा होत रहिस। जेवन करके सब झन नाचा देखे ले चल दिन। दसरी ह अपन टूरी ल भेज के पहिली ले आघू म पोता बिछवा दे रहिस। लइका ल धर के उहू पहुंच गे नाचा देखे ल। परछी म सोए रमेसर टुकुर टुकुर को जनी काला देखत रहय। परसराम कहिथे, "नाचा देखे ल नइ जास रमेसर?" रमेसर कहिथे, "अच्छा नइ लागत हे ददा, नइ जांव।" "ले, नइ जास त घर ल राख, मैं जात हंव, एकाध गम्मत देख के आहूं।" अइसे कहिके परसराम बंडी पहिरत निकलिस। कोठा डहर गीस अउ गोदावरी के गेरवा ल छटका दिस। गोदावरी निकल गे अपन बूता म अउ परसराम नाचा डहर निकल गे। रमेसर मन में सोचथे, आज तो कुछ उदिम करेच ल परही। अपन जिनिस के पीरा का होथे, ये तो ददा ल सिखाएच ल परही। रमेसर उठिस अउ कोठा में जाके सब्बो गाय गरुवा ल ढील के अपन बारी में ओइला दिस। भांटा, मिर्चा फूलत फरत रहय, सेमी के नार घौंदे रहय, तेमा झोप्फा झोप्फा सेमी झूलत रहय। तीर म धनिया घलो ममहात रहय। जम्मो गरुवा भर गे घर बारी म। उमान कस चारा चरे लगिन। जम्मो जानवर मिलके बारी ल खुरखुन कर दिन। रात पछलती रमेसर उठ के सबो जानवर ल कोठा म ओइला के बांध दिस अउ आके सुत गे। नाचा देखत दसरी ल नींद आए लागिस, तहाँ उठ के आगिस। थोरिक पाछू परसराम घलो आगे। लइका मन नाचा देखत रहिन। बिहनिया परसराम उठ के बारी डहर गीस, त बारी ल देख के अकबका गे। दसरी ल बारी में लेग के देखाथे। खुरखुद बारी ल देख के दसरी ह रोए लागिस अउ रो रो के सरापे बखाने लागिस, "काकर गरवा आय तेन सरी भांटा मिर्चा सेमी ल चर के बारी बिंदरा बिनास कर दिस। ओकर डेहरी में दिया झन बरतिस, ओला खोजे पसिया झन मिलतिस।" परसराम घलो बेकलम बेकलम गारी बके लागिस। एती रमेसर खटिया ले उठिस अउ बारी डहर जाके दाई ला कहिथे, "काकर डेहरी के दिया ला बुझावत हस दाई? तैं सरापत बखानत हस दाई, त तोरे डेहरी के दिया बुताही। तोरे गाय गरुवा ह बारी ला चरे हे, अउ चरइया मैं हरंव। आज तुंहरे गाय गरुवा ह तुंहर बारी बेला ला चरिस, त तुंहला कतका बियापत हे। हमर गाय दूसर के बारी बेला ला चरथे, त का ओला नइ बियापत होही? सबके पीरा एके होथे ददा, अउ सबके मया एक होथे दाई। अपन बरोबर सब ला जानिस अउ सब ला एके मानिस।" रमेसर के सियानी गोठ ला सुन के ककरो बक्का नइ फूटिस। आज परसराम अउ दसरू अपराधी कस खड़े रिहिन। उहू मन ला अपन करनी के ज्ञान होगे। उत्ती डहर ले उवत सुरुज के रूप आज नवा नवा लागत रिहिस। कहानी ह किसे लागिस, मोला जरूर कमेंट करके बताहू। मिलथंव एक ठन नवा छत्तीसगढ़ी किस्सा के संग म।